संगवारी हो, जय जोहार। कइसे हो आप मन? सब बने बने? अभी तो भाई सुबह सुबह, अभी जस्ट सो के उठत हव। मतलब कि संगवारी हो, थोड़ा सा टाइम म सो के उठे हव, काबर कि हमन थोड़ा रात को ज़्यादा जग गे रहेन, एखर पाए के संगवारी हो। और अभी फिलहाल हमर मन के बारी म ये दे गरुआ ह घूमत हे, तेखर पाए थोड़ा काँव काँव चलत हे। मतलब कि हमर क्षेत्र म जैसे गरुआ ढीला रहिथे ना, त इधर उधर होत रहिथे। वही दे दू ठी गरुआ ह चारों मुड़ा घूमत हे और लाए बर आए हे। त संगवारी हो, आवा देखथन कि हमर यहाँ बाई ह का करत हे, यानी कि मोर यहाँ मैडम जी ह। तो वीडियो में बने रहो, ओतका म आवा। संगवारी हो, फिर चलो आज देखथन कि का करत हे हमर यहाँ बाई जी ह। यदि मिर्चा सुखोए हन संगवारी हो, दतकी कन, काबर अतके बहुत हो जाथे। वैसे तो ले लेके जीवन बसन करना रथे। साथ खाना निकाल। का साग हे जी? हाँ? दाल। तो मोर जुड़ाए भात ला देवत हच, गरम हे कबे? तो जुड़ाए भात ह भात नो हे। तो नहीं हो, रात कन के भात ला मोला खवावत हच, तबीयत खराब हो जाही त? नहीं होवय, तबीयत खराब हो जाए तोर, बड़ा तबीयत खराब हो जाए। अब भात अभी चुरे नहीं हे, 10 बज गए। ए रे, अतका सुघर रांधे हंव, पहिली देख, बघारेदार। चाटते रह जाबे। हैं? चाटते रह जाबे। अब काला? चल, आय, आय मत कर। खाना काला? हे, खा। काला हो? दाल ला? दाल ला। अच्छा। काला नहीं, दार ला कहत हंव। त संगवारी हो, एदे दार ला बघारे हवय और बघारे मतलब कि कैसे करके जी? लहसुन, मिर्चा, प्याज सब डाल के बघारथे। पहली बैठ तो, बैठ जा मोर राजा, बैठ जा। त संगवारी हो, फेर एदे बघारे दार चुरे हे हमर इहाँ। और पता नहीं संगवारी हो कि जुड़ाए भात मिलत हे मिले बर। और घर म कोई नहीं हे, अम्मा पापा कोई नहीं हे, सब गांव चल दे हे। और एदे हवय, एदे तोर मुंह छेना बरोबर दिखत हे, मगर दू दिन डोहारे हे तेखर कारण। तोर ह भारी सुघर हवय, हमर ह छेना बरोबर हे त। तोर ह छेने बरोबर हे वो। तोर ह नहीं हे गा। मोर ह सुघर हे। भारी तोर ह हवय सुघर, तोर ह चीला कसन, मोर ह चाकर। हाँ, हाँ, ओइसने हे। जाने? तै मोर में ना ज्यादा लागे मत करे कर भाई, बता। अब भात ला खाना जुड़ावत हवय, फिर नहीं देवस, नहीं देवस के फनफनात रहिथस। हाँ, तो ले ना, खात तो हंव। खात तो हंव, खात तो हंव। ज्यादा ना गुस्सियाए झन करे कर वो, बीपी ह हाई हो जाथे ना, त कभी-कभी शिकार हो जाबे। तै ना ज्यादा ना छेद छेद के मत बोले कर गा, मोर दिल ह ना आर पार हो जाथे। जाने हे मत करके, बे करे कर बता दे। तोर में दिल रहती त तै मोर बर गुस्सियातेच हो। कइसे मैं बिन दिल के हंव? हो सकत हे, जेकर पास दिल रहिथे, ओकर पास दया रहिथे ना रे भाई। अउ तोर पास दिल नहीं हे, एखर पाए के ना। त ठीक हे, फेर हाँ, संगवारी हमन तो पथरा दिल के हन, तै भारी निर्दयी दिल के हस। ये देख, खावत हवन अब दार भात, रात कन के भात, अभी के दार। अब जेने ला दिही रे भाई रांध के, ओही ला खाए ला पड़ही, तेखर पाए के। अउ का चाही तोला, बता तो। चाही तो बहुत कुछ, मगर का चाही? दिल खोल के बता, बेफिकर दूहूं तोला मैं। अब मैं नहीं कह सकूं ये बात ला। त ठीक हे, फेर संगवारी हो, अगले वीडियो म मिलबो, ओतका म जय जोहार। अभी तो सुबह सुबह के बेरा होथे, अभीचे जस्ट उठे हों गा, ये देख, जाने? सूरज ह ऊपर म चढ़ गे हे। त कैसे करंव, उतार दंव ओला? अभी सो के उठे, कोनो 10 बजे सो के उठथे? त रात कन जागे हों ना। काहे बर? थके मांदे रहेंव। काय करे के आगे रहे त थक गे हवस? अब का करे रहेंव, का नहीं करे रहेंव, तेला मैं ह जानहूं। मैं नहीं गे रहेंव देखे ला, तबे पूछत हंव। त ठीक हे संगवारी हो, फेर खाना खा ला रे भाई। अगले वीडियो में मिलबो, ओतका म जय जोहार, जय छत्तीसगढ़।